जै डुग्गर, जै मां बोली। साथियो, एह् आई कंडोली। साढ़े प्हाड़ें च इ'नेंगी सकाई सकाई रखदे। फ्ही स्यालै जेल्लै पाला पौंदा ते इं'दे डक्करू बनाई बनाई बुआलदे ते ओह् खाने। एह् आइयां मर्चां। देसी चीजें दी तंगी निं होंदी। एह् दिक्खो हां देसी सब्जी, घ्यो कंडोलियां। एह् आई गे मलूक। हां जी। दिक्खो किन्ने मलूक न। अजें फंडने इ'नें, इ'नेंगी बड़ी मेह्नत होंदी। इक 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 दाना दाना चुनियै। ते केह् मलूक लेई लै, उ'आं जा, बल्लें जायां, जा। इत्थां थोह्ड़ा थ्होना, ओह् पिछले उत्थां, ओह्की साइड ते जावां, उत्थां दा। एह् कंध नेही ऐ, एह्दे पर चढ़ियै लै, बल्लें चढ़ेआं, बो ढोएआं निं। यो। कुस कुस खाना ऐ? लगी गुड़िया तुआरना। जेबै च पाई दे त्रै चार। सच्च आखदे जीना प्हाड़ें दा गै। एह् आई काह्ड़ी, घाऽ दी। एह् मलूकै दा बूह्टा इक, एह् बड़े मलूक इसी बी लग्गे दे। थ्होए? एह् साढ़ियां देसी सौगातां, इं'दा कोई जवाब निं, कोई मकाबला निं। खानी ताजियां, सकाइयै रक्खी ओड़ो, जादा होई जा किश फसल तां। एह् आइयां भिंडियें दा बीऽ, पक्की दा बीऽ। धन्नबाद साथियो, ते चैनल गी लाइक ते सब्सक्राइब बी करेओ। ते एह् जेहियां होर वीडियो तुसेंगी लभदियां रौह्नियां, फ्ही चैनल सब्सक्राइब कीते दा होग। ते एह् दिक्खो, मलूक बी I गे, गुड़िया रानी लेई आई। जिस खाना तां चुक्की लैओ दाना दाना, जादा निं चुक्केओ, इसी थ्होए गै 5, 7, 10 दाने मता मसां। धन्नबाद साथियो।